जो पंहिंजी कहिड़ी हालत है, पंहिंजे जानवरनि जी कहिड़ी हालत है, वो गुरु खाइनि था त उनजी खुराक न आहे, पाणी न आहे। ये सारियूं अहिड़ियूं ज़रूरतूं आहिनि जंहिंखे अलाह तबारक व तआला जल शान हू पूरियूं करे थो। त माल वीचारा कपाइया पंहिंजे गुनाह में गाह खां पाणीअ खां महरूम थी वञनि था। त इनजो बि पाण खे अहसासु खपे त असीं जानवरनि खे बि ॾुख ॾियूं था, हर शइ खे पाण तकलीफ़ ॾियूं था, त पाण हिकिड़ी अहिड़ी ज़ालिम मकरू कयूं जोकी हिनखे हिकिड़ी धीउ पिती गॾोड़ी जी मणे खपे थो कि मुंहिंजी मणे मुरादूं थी पूरियूं थियूं दुनिया में नथियूं थियनि। शाहूकार जेके पैसा भेरा कनि था त उन हिकिड़ी जी बीमारी लॻी वञे, पैसा उते रहे उहो खाई नथा सघनि, या उन मथे हिकिड़ी जेकी आफ़त अचे जहले में वेंदा रहनि। त इहो पाण सम्झो हीअ दुनिया माण्हू हिन मां भरपूर हिसो किने अहिड़ो न आहे। हिन दुनिया में अलाह पाण जेकी लिखे ई मिलंदो, चौथो हिसो, टियों हिसो, ॿ सा, हिकिड़ो हिसो, जेतिरो पाण खे थोरो मिलंदो त आख़िरत में पाण यानी अलाह जी पकड़ खां बचंदासीं। भला हिन दुनिया जो माणे हिसाब ॾियणो पवंदो। हालांकि अलाह जे नबी जा यानी असां बि दौड़ चङी जन्नत जी बिशारत वई, अलाह जे नबी ख़्वाब ॾिठे त मूं बेरा मुंहिंजा ॾोह असाबो ऐं ई मणे आख़िरत में अलाह वटि छुटी आया। अब्दुर्रहमान बिन औफ सिर्फ़ मोड़ो आयो त पकड़ से सॼो शर्मसार हो। अब्दुर्रहमान मोड़ू के ऐं अल्लाह जा रसूल मुड़ दुनिया हुई कंहिंजे हिसाब किताब में आउं पकड़ो पियो हुउसि, उहो चवनि पूरो थी तॾहिं मूंखे रजा मिली। त मुंहिंजो हिसाब थियो पिए जंहिं मूंखे पकड़ से मोड़े छॾियो आहे उहो मणे मोहल्ला जे अॻियां हाज़िर पियो, तंहिंखां बाद मूंखे रजा मिली। त अब्दुर्रहमान बिन औफ त 100 अठ अलाह जे राह में ॾींदो। इन माण्हू जो अहिड़ो हाल त भला पंहिंजो कहिड़ो हाल थींदो जे 100 अलाह जे राह में ॾिना, हिकिड़ो ॾिने ॿिया हुन में कतार हलो आहे त इहे भले फेरा वञे। त अहिड़ा अलाह जा बाना ज़मीन मथे गुज़री विया जेके पंहिंजूं सारा असां सारी मिल्कत हज़रत अबू बकर रज़ी अल्लाह ताला अलाह जे राह में ॾिनी। अलाह तबारक व तआला उन ॾियण खां पजाण हज़रत अबू बकर मिसकी न थियो, भले कूंज जिहाद में चंदा ॾिने जीअं उन में ॾिने, जीअं पुछड़ी में जिहादी में उहे चंदा हलिया पिया अलाह ॾिने बि। त जेतिरो इंसानु अलाह कार ॾींदो ऐं अलाह जो वाइदो आहे त हुन खे अलाह ॾींदो, पर पंहिंजो बखील नफ़्स जॾहिं इन ॻाल्हि मथे पाण खे तयारु करे त पाण पुॼी सघूं। हलो हेॾा वॾा कच्छ हलो ई पासो वधण थिए त अचणो ई जे नमाज़ ते वेही हितां ई पढ़ां त नमाज़ ते वियो ऐं को सोए को जेको हाँ कयूं त बि त कहिड़ो हलण खे वेठा त पोइ कीअं सुणो। उॾा वियो, झुकी वियो, कंध हेठि करियो, अलाह वटि आज़िज़ी आज़वारी करियो, अलाह वटि तौबा इस्तग़फ़ार करियो ऐं अलाह असांखे माफ़ कर। तौबा हमेशह अहिड़ो वज़ीफ़ो आहे जेके जारी रखो, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह ई पढ़ो त पिया। इन जी वजह सां अलाह गुनाह माफ़ करे थो ऐं अलाह बि इहो नेमतूं पाण मथे आणे थो ऐं अलाह पाण मथां तकलीफ़ूं दूर करे थो। उहो बाज़ारो महिरबान आहे त अलाह राज़ी थी अहिड़ो पाण खे कमु करणो। अलाह तबारक व तआला खे पाण खे राज़ी करणो आहे। हिन मैदान में पाण अलाह खे सॾु करियूं, अलाह खे दाऊं करियूं
अल्लाह खे फरियाद करियूं ऐं गुनाह रहिया यानी गुनाह जा हथ खणो अॼुकल्ह पाण वटि यानी कई क़िस्मनि जा गुनाह काल मौलवी गुनाह वीचारे घणियूं थी कई मरे गुनाह पाण में थिया हालांकि वेंदी वियाज ताईं गाॾी में पाण छो त मिठाइयूं हुई वियाज मथे आई त अहिड़ी सुवारी पाण खे ॾियणु हराम आहे त उन पाण खे बचणु खपे वियाज जी केतिरी मज़मत इस्लाम में आई आहे इन खां बचो ॿिए नंबर ते ज़मीन जो मामिलो आहे त ज़मीन कंहिंजी हड़प कंदा त क़यामत जी 7 ज़मीनूं उनजी बराबरि थी इंसान जे क़दम में कोन्हे ऐं न पाण खे इहे थींदो की अहिड़ियूं ज़मीनूं इंसान कीअं खणंदो पर तंहिं इंसान जो कद अलाह वॾो कंदो जे इन यानी दोज़खी जो हिकिड़ो ॾंद औद पार जबल जॾो हूंदो ॾंद इन जो जिस्म ऐं इन जो ॿियो भुज केॾो हूंदो त इन मथे माना भार पाण खणणो पवंदो त उन खां बाद चओ कंहिं भाउ खे यानी ज़मीन जी करे चिपलियो न हीअ ज़मीन अॼु आहे यानी पाणू मांद केॾी न करे इन कई इंसान आबाद हुआ ऐं वेंदा रहिया पाण अॼु इहो सवार कीअं हूंदासीं त ज़मीन पंहिंजो हक़ न ईंदो मथे पाण खे अलाह पुटण ॾींहं यानी उनजा हाफ़्ज़ कंदा ऐं उनजी निगरानी में ऐं पोइ ज़मीन छॾे वेंदासीं त ज़मीन जंहिंजो हिसो हुई उनखे ॾेई ॾियणो अलाह जो ख़ौफ़ रखूं